बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामुअलैकुम नाज़रीन ॾिसी रहिया आहियो HBS न्यूज़ हैदराबाद ब्यूरो रिपोर्ट कामरान अली खेड़ो टंडे हैदरला ॻोठ अली मुराद परिहाड़ में सरकारी स्कूल जी इराज़ी ते मुबीना तौर कब्ज़े जो इंकशाफ कब्ज़ा माफ़िया ज़ोरी स्कूल जी इराज़ी ते गैर क़ानूनी कब्ज़ो करे अरावत करण जी कोशिश करे रहिया आहिनि नोटिस वरितो वञे अब्दुल्ला परिहाड़ वाल साहब जेको आहे इहो वक़्तु करे स्कूल जे लाइ मदरसे लाइ अब्दुल रहमान परिहाड़ जे नाले लाइ मस्जिद आहे तव्हांजे बराबरि में बिल्कुलु आहे ऐं वक़्तु पर ॻोठाणनि जे स्कूल जे लाइ हाणे हीउ जेको आहे सो असांजे ॻोठ जो मोहम्मद रहीम परिहाड़ वलद ख़ैर मोहम्मद शफ़ी मोहम्मद परिहाड़ वलद ख़ैर मोहम्मद परिहाड़ जेको आहे सो ही स्कूल जे प्लाट ते कब्ज़ो करे असांखे मौत मार धमकी ॾिनी असां हुनखे खिलाए तरह चयो त बाबा हीअ सरकारी बिल्डिंग आहे सरकारी प्लाट आहे ऐं जेको आहे कमिरो मंज़ूरु आहे असांजे ॻोठ जा ॿार जेके आहिनि वीचारा दरबदर स्कूल खोलायो आहे बराए महिरबानी करे हिन ॻाल्हि ते जेको आहे गौर कयो वञे गवर्नमेंट खे ऐं इंक्रूजमेंट वारनि खे बि असीं इल्तिजा कयूं त महिरबानी करे हिन सरकारी बिल्डिंग जो तहफ़ुज़ कयो वञे। टंडे हैदरला कदीमी ॻोठ अली मुराद परिहाड़ में अब्दुल रहमान परिहाड़ गवर्नमेंट बॉयज़ प्राइमरी स्कूल जी इराज़ी ते गैर क़ानूनी कब्ज़े जो इंकशाफ कयो वियो जॾहिं त उन मौक़े ते रिटायर्ड मास्टर अब्दुल्ला परिहाड़ मीडिया खे ॿुधायो त सरकार पारां ॻोठ अली मुराद परिहाड़ में स्कूल मंज़ूर कयो वियो जंहिंजी इराज़ी फुट सरकारी कागज़नि में मौजूदु आहे जॾहिं त कब्ज़ा माफ़िया जंहिंमें मोहम्मद रहीम परिहाड़ शफ़ी मोहम्मद उर्फ़ वॾेरो वलद ख़ैर मोहम्मद परिहाड़ स्कूल जी बक़ाया इराज़ी ते सरेआम कब्ज़ो करे रहिया आहिनि जिन खे असांजे रोकण जी कोशिशि कई जंहिं ते उन्हनि मौत मार धमकियूं बि ॾिनियूं आहिनि। सरकारी स्कूल असांजे मासूम ॿारनि जो मुस्तक़बिल आहे जॾहिं त बासर पंहिंजी ॾाढ ऐं हथियारनि जे ज़ोर ते कब्ज़ो करे रहिया आहिनि जीअं त सरकारी पट ते अॾावत जो सामान पिणु मौजूदु आहे। उनखां वज़ीर आला सिंध ऐं वज़ीर तालीम ऐं एंटी इंक्रोचमेंट जी आला अख़्तियारनि खां अपील पिणु कई वई आहे। मज़ीद ख़बरुनि जे लाइ ॾिसंदा रहो HBS न्यूज़।